केवल रायपुर शहर ही नहीं, बल्कि पूरे छत्तीसगढ़ के क्रिकेट टूर्नामेंट में अपनी विशिष्ट पहचान बना चुके सूर्या कप का सीजन 4 का रात्रिकालीन आयोजन 7 फरवरी से पूरे एक महीने तक सुभाष स्टेडियम में खेला जाएगा, जिसका भव्य शुभारंभ फरवरी को सुभाष स्टेडियम रायपुर में किया जाएगा, जिसका सीधा प्रसारण यूट्यूब पर बम्बई की YS sports द्वारा किया जाएगा। इस भव्य शुभारंभ पर आने वाले सभी दर्शकों के लिए विशेष स्वल्पाहार की व्यवस्था भी सूर्या कप द्वारा की गई है। टूर्नामेंट की भव्यता का अंदाजा इसी से लगाया जा सकता है कि इसमें विजेता टीम को 7 लाख रुपए नकद और उप विजेता टीम को 3,50,000 रुपए नकद पुरस्कार दिए जाएंगे। इसी तरह व्यक्तिगत प्रदर्शन करने वाले बेहतरीन खिलाड़ियों को भी नकद पुरस्कार दिए जाएंगे। जैसे कि टूर्नामेंट के बेस्ट खिलाड़ी को 51,000 नकद दिए जाएंगे। इसके साथ ही और भी ढेरों इनाम इस प्रतियोगिता में बांटे जाएंगे। बात है कि सूर्या कप के चौथा सीजन के आयोजन अभी 7 फरवरी ले एक माह बर होही और एकर प्रथम पुरस्कार 7 लाख रुपए रखे गए हैं। और हमर मन के उद्देश्य मेन ये है कि हमर छत्तीसगढ़ के खिलाड़ी जेकर नाम पूरे भारत लेवल में नहीं पहुंच पाथे, तेकर सेती जो ISPL होवत है बीसीसीआई द्वारा, जो अभी टेनिस बॉल में अभी नया नया कदम रखे गए हैं, ओमे हमर मन के, हमर अंचल के एक भी खिलाड़ी नहीं है। तो ओकर मेन कारण हमन अइसने बैठ के चिंतन करे हन, तो हमन ला ये लगिस हे कि हमर खिलाड़ी मन के रील्स नहीं है, और अइसने प्लेटफॉर्म ओमन ला नहीं मिलथे कि ओमन अपन ओकर मन के क्रिकेटिंग के जो स्किल्स है ओला प्रदर्शन करे बर अइसने मंच नहीं मिलत हे। तो सूर्या कप यही उद्देश्य ला आगे बढ़ाए बर सूर्या कप के चौथा सीजन लेके आए हैं। और एकर जो लाइव कवरेज होही वो YI sports के द्वारा करा जाही, जेकर बहुत सारा भारी मात्रा में ओकर सब्सक्राइबर है। तो यहाँ के खिलाड़ी अब जब छक्का चौका लगाही तो पूरे देश में उस छक्का चौका के गूंज होही। और यही उद्देश्य है सूर्या कप के कि आगे चल के हमर टूर्नामेंट के द्वारा जो भी खिलाड़ी निकल के आही, निखर के आही, ओकर अपन एक खुद के करियर बनही और ओकर एक भविष्य बनही। यही हमर उद्देश्य है। और सबके मैं धन्यवाद देवत हूँ कि आप मन अतेक बड़े संख्या में यहाँ सम्मिलित होकर हमर सूर्या कप ला बड़ा बनाए बर हमर सहयोग करत हो। जय हिंद, जय भारत। छोटे से परिचय दे दो। मैं धवल कुलश्रेष्ठ, रिजवान सूर्या जी के साथ इस टूर्नामेंट में एक छोटा सा हिस्सा हूँ और इस टूर्नामेंट को भव्य बनाने के लिए हमारे और भी साथी हैं जिनका थोड़ा सा परिचय। ठीक।